इक मुड़ा हा, ओह्दी कोई गर्लफ्रैंड नेईं ही। ओह् बेचारा बड़ा दुआस रौंह्दा, उन्नै बथ्हेरी कोशश कीती, मगर ओह्दा कुतै टांका निं फिट होआ। ते आखरकार उन्नै हारी हुट्टियै फेसबुक खोह्ल्ली ते फेसबुक खोह्ल्लियै ओह्दे त्रै चार कुड़ियें गी डायरैक्ट मैसेज भेजी, "I love you, I love you, I love you।" उं'दे चा इक कुड़ी ने रिप्लाई कीता, "I love you too।" मुड़ा बड़ा खुश होआ महाराज, चलो जी, गर्लफ्रैंड थ्होई। ते बस भी उं'दी महाराज इश्क प्यार आह्ली गड्डी उं'दी रीढ़ी पेई बल्लें बल्लें। ते आस्ता आस्ता उ'नें चैटिंग शैटिंग करनी। इक दिन फिर उ'नें प्लैनिंग बनाई कि कुतै मिलने आं। ते मुड़ा बेचारा पैह्ले पुज्जी गेआ ते कुड़ी बाद च आई। जिसलै मुड़े ने कुड़ी गी दिक्खेआ, मुड़ा बेचारा होर दुआस होई गेआ। ओह् जिसलै कुड़ी गी दिक्खेआ, कुड़ी इ'यां पतली गेदी, मरने जोगी, इ'यां सुक्की गेदी। मुड़ा आखा, "एह् गलत चक्करें पेई गेआ पापा, एह् ते गलत जगह फसी गेआ। हून कुसै चाल्ली छुटकारा कराना पौना, ब्रेकअप करने पौना।" घर जाइयै मुड़े ने आखेआ, "हून ब्रेकअप करना, कि'यां करां, केह् कोई स्कीम लां?" उ'न्नै आखेआ, "हून इस बारी में चिट्ठी लिखनी कुड़ी गी।" उ'न्नै लेआ कापी पैन ते चिट्ठी पर लिखेआ, उ'न्नै लिखेआ, "बूथा तेरा किश खास नेईं, हड्डियें तेरी बिंद मास नेईं, तूं केह् साथ नभाना कुड़िये, तेरी ते बचने दी आस नेईं।" थल्लै सैन मारे ते लिखेआ, "ब्रेकअप।"